संगवारी हो, मैं ह आ गए हूँ दराना करा, ये देख सकत हो पीछे डहान कैसे ये ह ओकर कोठी हरे पथरा। इहाँ जो रास्ता है ना, ये ह मतलब सीधा रायपुर निकालथे चारमा होते हुए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है एक नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप सब झन ला गुड मॉर्निंग है, बिहनिया बेरा के राम राम है। तो संगवारी हो, मैं जावत हूँ आज डोंगरकट्टा, हमार गणित पढ़ैया बाबूलाल गोटा सर के यहाँ, वहाँ कुछ काम है, तो आप मन ला दिखाहूँ। चलो, त संगवारी हो, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। आप मन ला दिखाहूँ हमला गणित पढ़ाथे ते सर, बाबूलाल गोटा सर के घर ला। त आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। त चलो संगवारी हो, चलथन ओकर घर। वहाँ मोला कुछ काम है, कुछ छोड़ना रहिस हे पार्सल, तेकर वजह से जात हूँ आज सुबेरे। अउ वो कंजूस ह कभी आए नहीं हमर घर, हालांकि हमला गणित पढ़ाथे, लेकिन हमर संगवारी हरे, हमर क्लासमेट रहिस हे। ऐसे कुछ सीन है संगवारी हो, आज बिहाने के लगभग 8 बज गए है। ऐसे कुछ सीन है बाबा, हमर साधु डोंगरी के नज़ारा। अब ये रास्ता हरे संगवारी हो, हमर गांव जाए के, कनेचुर गांव जाए के रास्ता हरे ये। अउ ये साइड जो मेन रोड टाइप के दिखत हे, ये बैना। अउ अभी मोला जाना है ये साइड, ये हरे डोंगरकट्टा जाए के रास्ता। अउ संगवारी हो, अउ ये जो रास्ता है ना, ये हा मतलब सीधा रायपुर निकालथे चारमा होते हुए। मतलब रायपुर रोड निकले बा, मतलब ये शॉर्टकट रास्ता हरे। अगर आप मन भानु तरफ से आत हव, तो ये रायपुर रोड जाए बा, मतलब शॉर्टकट रास्ता हरे। तो संगवारी हो, ये हरे हाड़न डोंगरी, ये डोंगरकट्टा एरिया आथे। अउ ये साइड है करिया डोंगरी, ये साइड हरे, ये वाला करिया डोंगरी हरे हमर गांव के। अउ ये दोनों डोंगरी के बीच में ये रास्ता हरे, डोंगरकट्टा भानबेड़ा निकालथे ते, ये पार के करिया डोंगरी, अउ ये वाला डोंगरी ह हरे हाड़न डोंगरी, अउ दोनों बीच में है ये रास्ता ह, दोनों डोंगरी के बीच में। अउ एकरा थोड़ा कम रहिस, तेकर वजह से रास्ता च रहिस हे शुरू से। ऐसे कुछ यहाँ का नज़ारा है। अउ ये दे यहाँ कुल्थी बोए हैं, कुल्थी एक कहीं जगह थे, ऐसे कुछ नज़ारा है। तो ये हाड़न डोंगरी हरे। अउ ये रास्ता हरे यहाँ खतरनाक मोड़, यहाँ अक्सर करके एक्सीडेंट होत रहिथे। ऐसे कुछ है। अउ ये हरे वहाँ के स्कूल, पानी टंकी वंकी भी बने हैं, पानी वानी चालू हो गए। त संगवारी हो, गोटा सर तो नी मिलिस, कांदी लूला जा है किन ओकर घर के मन, त आप मन ला नहीं दिखा पाए। एक आध दिन अगर मौका मिलही तो जरूर बनाहूँ। त संगवारी हो, डोंगरकट्टा आए हव त आप मन ला, चलो आप मन ला दिखात हव यहाँ के जो एक दिन डोंगरी वाला वीडियो में आप मन ला दराना दिखा रहे हव, तो दराना मशीन ला आप मन ला चलो दिखात हव। त संगवारी हो, वह दे दिखत हे दराना, अउ ये रहिसे ओकर सड़क, ते अभी वो बंद हो गए, तेकर वजह से कि यहाँ के मुरुम मन ला घलो डोहारथे ट्रैक्टर वाला मन। त चलो दिखात हव। त संगवारी हो, मैं ह आ गए हव दराना करा, ये देख सकत हव पीछे डहान पूरा हेड़ हेड़ के लेस डारे हैं, काबर कि बंद हो गए दराना। अउ कुछ कुछ मशीन मन आप बाँचे हैं, तेला आप मन ला दिखात हव। ऐसे कुछ मशीन है संगवारी हो, हेड़ डारे हैं बहुत मशीन ला। अब ये पूरा पथरा के गुड़ा हरे। अब ये देख सकत हव कतिक बड़े मशीन है, चक्का वक्का पूरा लगे हे। अउ वो साइड वो दिखत हे ना, वहाँ से ऐसे ट्रक ह पथरा धर के आए, अउ ये में ऐसे उलझे। अब ये साइड अउ लगे रहिस हे मशीन, लेकिन अभी वो पूरा मशीन, जो मेन मेन मशीन रहिन ना, जे काम के चीज़ रहिस हे, वो चीज़ ला निकाल के ले गे कंपनी ह। अउ वो जो नाली दिखत हे, वो ह। कर बले निकले, अउ ये कुछ ओकर जनरेटर वनरेटर पूरा छोड़ दे हे। अउ एकरा ऐसे रहिस, अउ इहाँ के पूरा डोंगरी के पथरा ला लात रहिन हे, इहाँ के पूरा डोंगरी के पथरा लात रहिन हे। अउ डोंगरी ह खराब भी दिखत रहिस हे, लेकिन कैसे करबे, अब लगा दे रहा थे, फिर भी बंद हो गया अभी। चलो, अब डोंगरी के पथरा तो, मतलब, डोंगरी की जो खूबसूरती रहिस हे, जो शोभा रहिस हे, वो ह खराब होत ले बच गिस। फिर भी बहुत ज़्यादा खराब हो गए हे, रास्ता वास्ता बना डरिन तेकर वजह से। जनरेटर रहिस हे, जे मशीन ला पावर सप्लाई देत रहिस हे, अउ ये ह ओकर रूम रहिस हे, एसी वेसी वाला, ये ह एसी लगे हे एमे, अउ एकर ये पूरा जनरेटर बहुत बड़े, अउ बड़ी बड़ मशीन ला चलाए बर अतना तो लगहीच हे। ये घला मशीन ह शायद चक्का वक्का सब लगे हे, मतलब ये भी अलग निकल जाथे। सामने तरफ तो नहीं हे चक्का, लेकिन ये पीछे डहान हे। एकर बले ट्रक ह चघत रहिस हे। ये साइड से पूरा ट्रक ह चघत रहिस हे, पथरा जोड़ के आवय अउ इहाँ ले जात रहिस हे। यह ओकर ये हरे, अउ ऐसे कुछ व्यू हरे इहाँ के, बहुत सुंदर नज़ारा आवत हे। एमे पूरा हे रहिस हे, अउ एकर बल इहाँ जाके यहाँ उलझत रहिस हे, देख सकत हो कैसे हे। यह ओकर कोठी हरे पथरा, इहाँ ले ऐसे उलझत रहिस हे, इहाँ ले ट्राली में पथरा धर के आत के, अउ वो डहान ले वैसे निकलत रहिस हे। आगे साइड अउ मशीन लगे रहिस हे, ओला निकाल डारे हे। अब ये देख सकत हो, आज के व्यू काफ़ी शानदार लगत हे देखे में भी। मौसम खुले हे तेकर हिसाब से, कल तो बहुत ज़्यादा पानी गिरत रहिस हे चारों तरफ। संगवारी हो, रास्ता में मोला मिले हे मड़िया। त मड़िया ह निकल गे हे, लगभग होई गे हे, मतलब बहुत पहले के ला बोए रहिन हे। त चलो आप मन ला दिखात हूँ मड़िया कैसे टाइप के फूले रथे अउ ओमे कैसे टाइप के बीज रथे। त संगवारी हो, ये हरे पूरा मड़िया, अउ ये मन पूरा फूल गे हे, अउ एला बहुत पहले जगाए रहिन हे, तेकर हिसाब से, मतलब होने वाला है, ज़्यादा दिन नहीं, पक गे हे। तेला आप मन देख सकत हव, ये दे पूरा पाके के एमे हो गे हे। अउ लगभग हो गे हे, अउ उतना खास नहीं हे रहे बा, काबर कि ये पूरा पथरा वाला जमीन हे। अउ आप मन ला दिखात हव, ये हरे ओकर बीजा, ये मन हरे ओकर बीजा। संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, एला कमेंट करके जरूर बताओ कमेंट बॉक्स में। तो ठीक है संगवारी हो, मिलता हूँ कुछ अलग नवा वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।